सर्वसम्पन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरुषधम्मसारथि सत्ता देवमनुष्याणां बुद्धो भगवानिते स्वख्यातो भगवता धम्मो सन्दिठिको अगाधिको एहिवसिको औपनयिको वत्सतमर्दितको विद्युहेते सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो प्रतिपन्नो भगवतो सावकसङ्घो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो सामीचे प्रतिपन्नो भगवतो सावकसङ्घो यदिदं चत्तारि पुरुषयुगानि आत्मा पुरुषपुद्गलानि स भगवतो सावकसङ्घो आहुनेयो दक्षिणेयो अञ्जलिकरणीयो अनन्तरं पुण्यकृतं लोकस्याति तेन सत्सवचेन स्वस्तिते होतु सर्वदा एतेन सत्सवचेन सर्वरोगो विनश्यतु एतेन सत्सवचेन होतु ते जयमङ्गलम् मे सुतं एकं समयं भगवत् सावधियं विहरति चेतवरे अनाथपिण्डिकस्याराधे अततो अन्यतरा देवता विकण्ठाय रत्या विकण्ठवन्ना केवलकर्मं चेतवनमो भाषित्वायेन भगवत् तेनोपसङ्गमे उपसङ्गमित्वा भगवन्तं अभिवादित्वा एकमन्तं अट्ठासि एकमन्तं विदाकोशा देवता भगवन्तं राधाय अब्जभासि बहुदेवा मनुष्याच मङ्गलानि अचिन्तयो आकल्पमान सत्तानं ब्रूहि मङ्गलमुत्तमं सेवनासमानानं पण्डितानां पूजनीयानं एतं मङ्गलमुत्तमं पतिरूपदेशवासो च पुभ्रे च कथपुण्यता अर्थसम्मापनीति च एतं मङ्गलमुत्तमं सच्चं च शिल्पं च विनयो च सुशिक्षितो सुभाषिता च या वाचा एतं मङ्गलमुत्तमं माता पितुः बुद्धदागस्य सङ्गहो अनाकुला च कम्मन्ता एतं मङ्गलमुत्तमं दानं च धम्मचर्या च ज्ञातदानं च सङ्गहो नवज्जानि ब्रह्माणि एतं मङ्गलमुत्तमं आरति विरति पापा मज्जपान च संयमो अपमानो च धर्मेषु एतं मङ्गलमुत्तमं गारहो च निवातो च सन्तुष्टि च कृतज्ञता कालेन धम्मश्रवणं एतं मङ्गलमुत्तमं ब्रह्मचर्यं च आर्यसच्चानदर्शनं निपानसच्चिक्रिया च एतं मङ्गलमुत्तमं पुट्टसलोकधर्मे हि चित्तं यस्य न कम्पति यजन्त्येवम् एतं मङ्गलमुत्तमं एतादृशानि गत्वा न सब्बद्धमपराजिता सब्बद्धसत्यं गच्छन्ति तं तेषां मङ्गलमुत्तमम् तेन सत्सवचेन स्वस्तिते होतु सर्वदा एतेन सत्सवचेन सर्वरोगो विनश्यतु एतेन सत्सवचेन होतु ते जयमङ्गलम् तन्नं करो महावीरो मेदं करो महायश शरणं करो लोकहितो दीपं करो जुतिन्दरो कन्दन्यो जनपामोक्को मङ्गलो पुरुषासको सुमनो सुमनो धीरो रेवतो रतिवर्धनो शोभितो गुणसम्पन्नो अनुमदस्से जनोत्तमो पदमो लोकपज्योतो नारदो परसारथि पदमुत्तरो सप्तसारो सुमेधो अग्रभूगलो सुधातो सप्तलोकज्ञो प्रियदस्से नरसभो अष्टदस्से कारुणिको धम्मदस्से तमोनुतो सिद्धतो असमो लोके तिस्सो वरद संवरो पुष्यो वरद सम्बुद्धो विप्रसीच अनुपमो सिके सप्पहितो सत्ता वेशभो सुखदायको कपसन्दो सप्तवाहो कोणागमनो रनञ्जहो कश्यपो श्रीसम्पन्नो गौतमो सत्यपूर्वो तेषां सच्चेन शीलेन हन्ति मेत्ताबलेन च तेऽपि त्वम् अनुरक्षन्तो आरोग्येन सुखेन च तेषां सच्चेन शीलेन हन्ति मेत्ताबलेन च तेऽपि त्वम् मेत्ताबलेन च तेऽपि त्वम् अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च तेन सत्सवचेन स्वस्तिते होतु सर्वदा एतेन सत्सवचेन सर्वरोगो विनश्यतु एतेन सत्सवचेन होतु ते जयमङ्गलम् सन्ता सन्तचित्ता यत्तलोकन्तरेवा बुम्मा बुम्मा च देवा गुणगणगहन व्यावटा सर्वकालं एते आयन्तु देवा वरगणकमय मेनुराज
सेव सन्तु सन्तोषायतु मणिवरवचनं श्रोतुमहं सर्वेषु चक्रवालेषु यथा देवा च ब्रह्मणो यतं कथं पुण्यं सर्वसम्पत्तिसाधकं सर्वेतं अनुमोदित्वा समग्रा शासनीरथावमानरहिता मुतो भारखासु विशेषतो शासनस्य च लोकस्य सर्वदा शासनं विचरतं देवारक्षन्तु सर्वदा सद्देवन्तो सुखे सभ्ये परिवारे आत्मनो अनियासुमनामन्तो सहजभ्ये ज्ञातिराजतो वा चोरतो वा मनुष्यतो वा अर्जितो वा उदकतो वा विशाचतो वा कानुकतो वा कण्टकतो वा नक्षत्रतो वा जनपदरोगतो वा असधर्मतो वा असंवित्तो वा सत्सुविशतो वा चण्डाति अस्वामी यागो न कुक्कुराहि विच्चिका मणिसर्पदीपे अच्छतरच्छासु करमहिषयक्षरक्षसादेहि नानामयतो वा नानालोकतो वा नाना उपद्रवतो वा आरक्षं गन्धर्वो सपीतिर्विवर्जन्तु सर्वरोगो विनाशतु न देववन्दन्तरायो सुखे दीर्घायुतो भवतु सर्वमङ्गलं नक्तन्तु सर्वदेवता सर्वसिद्धानुभावेन सदा सदैव भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं नक्तन्तु सर्वदेवता सर्वधर्मानुभावेन सदा सदैव भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं नक्तन्तु सर्वदेवता सर्वसङ्गानुभावेन सदा सदैव भवन्तु ते न खतयखभूतानां पापनिवारण परितस्सानुभावेन हन्तु ते सम्पदये देवो वसतु कालेन सस्य सम्पत्तिहेतु च पीतो भवतु लोको च राजा भवतु धर्मिको आपासद्धा च बुम्मट्टा देवानां पुण्यन्तमनुमोदित्वा चिरं रक्षन्तु शासनं आकाशथा च बुम्मट्टा देवानां पुण्यन्तमनुमोदित्वा चिरं रक्षन्तु देशनं आकाशथा च बुम्मट्टा देवानां पुण्यन्तमनुमोदित्वा चिरं